असांजूं ही खिदमतूं पंहिंजी बारगाह में शल रब करीम क़बूल फरमाए। इन महफ़िल में जेको भी असां अॼु ज़िक्र ख़ैर ॿुधी रहिया आहियूं, शल रब करीम इन पाक ज़िक्र खे असांजे लाइ ॿिन्ही जहाननि में छोटकारे जो ज़रियो बनाए। हाणे रमज़ान शरीफ़ अचे पियो ख़ैरनि जो, मां उहा नेकीअ जी दावत तव्हांखे ॾेई छॾियां। पाण करीमन फरमायो त इज़ा जाअ रमज़ान फुतिहत अबवाबुल जन्नह वग़ुल्लिक़त अबवाब जहन्नम। महबूब करीम फरमायो त जॾहिं बि रमज़ान शरीफ़ ईंदो आहे त जन्नत जा दरवाज़ा खोलिया वेंदा आहिनि, जहन्नम जा दरवाज़ा बंदि कया। सुभान अल्लाह चओ। हाणे जहन्नम जो दरवाज़ो बि बंदि थी वियो। हाणे आम ॾींहंनि में असांजा दुश्मन खोड़ आहिनि जिन सां असांजी जंग हले पई। चौपासी जेकॾहिं दुश्मन हुजनि त उन सां विढ़णु ॾुखियो आहे। हेॾां हिकिड़ो दुश्मन हमलो करी वरे, ॿियो दुश्मन ॿिए पासे खां हमलो करे, त हेॾां खां बचाव कयूं या हिन पासे खां बचाव कयूं, ॾुखियो आहे या न? पर जेकॾहिं हिकिड़ो दुश्मन हूंदो त उन सां माण्हू सऊं सिधो विढ़ंदो, इहो सवलो आहे। कुर्बान वञा मुस्तफ़ा करीम जे महिरबानियुनि तां, जो हबीब करीम जे सदके में हिन उम्मत सां इहा भलाई थी आहे। रब करीम जे हबीब करीम फरमायो वसुफिदत शयातीन, जॾहिं बि रमज़ान ईंदो आहे त शैतान सभई ज़ंजीरुनि में क़ैद कया वेंदा आहिनि। हूअं असांजा दुश्मन हिकिड़ा शैतान आहिनि, उन्हनि सां बि विढ़णो थो पए। ऐं ॿियो अंदर जो जेको नफ़्स आहे असांजो, जेको बुराईअ जा शौक़ ॾियारींदो रहंदो आहे, इन सां बि विढ़णो आहे। इहे ॿ टे दुश्मन हूंदा आहिनि असांजो जिन सां विढ़णु हूंदो आहे, ॾुखियो आहे। हाणे भलारो महीनो अचे पियो, इन में रब करीम महिरबानी इहा कई आहे त शैतान ॿधिजी विया। हाणे असांखे रुॻो नफ़्स सां लड़ाई करणी आहे, समझो था। हिकिड़ो ई असांजो दुश्मन आहे जेको असांजे अंदर में आहे, नफ़्स। उन सां वेढ़ कयो ऐं उन खे कंट्रोल करण जो सुहिणो ज़रियो रोज़ो आहे। उहे रोज़ा रखो, राति जो क़ुरान करीम तरावी में ॿुधो। शल रब करीम तव्हां असांजा सभिनी जा बेड़ा पार फरमाईंदो। आमीन बिजाहिन नबील अमीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।